बोला। हा, मस्त बोलो विचार। कोनी? हा, एक नंबर लेलो। नंबर लेलो, लेलो। यूट्यूब पे गालो। हांडी कन हांडी भिडा मत रे। कोना लगा मेरो दबा मत रे। आओ, भजन काई केरो? हांडी कन हांडी भिडा मत रे। बना लगा मेरो घोड़ो चला मत रे। बना लगा मेरो घोड़ो। परसराम महाराज, आपणे जमतो हे वतराज लेणो। पच वतराज खाणो। खाणो। सोबो वसेज कपडा घालणो। घालणो, घालणो। घाल मेलो छे कपडा कसे मुसलमाने सरी। हाव नी। मस्त छ। मस्त छ। तू टामटकरी जर हियो तो तू घडिया घडिया हातेन गज लेन फरो। हावा, हावा। मस्त छ। काई भजन लेरो छे, कतेर भजन लेरो छे? हावा। इधर ना उधर, बीच में अधर, बुडे ते चले नी तो सेंडा ते काही हटवानी। अन मायनी के कच, नदीर नाम केळू कच, असो बम काय 2.5 किलोर हात छ। काही कुले जमच रे। हार मत। जायत पर। विषय कत्ती लिदो छु म। हा, हा। मुकाम कितवा छु? हा, हा, हा। तिसरा। पेलो मुकाम छ कच यमपुरीरो। हा, हा, तिसरा मुकामे लोक वात चली गी छ। तिसरा मुकाम केरो छु म तोन, तिसरा मुकाम। हावा। याडी लेजान वतच केरो छु। हावा। चिता न तारे आग लागी। मन वाटलंच काय को आग। हावा नी। येन झळकेच नी मन मालम छ। हावा नी, हावा। येन म कनाई बोलावनी, एक दाड पामणो बोला लिदो। बोला लिदो। अब चा परार बादेन तमारो हमारो सोई पै पामणेरो एकच नातो छे। हावा नी, हावा। चा परार कोई तंबाखू दच। हा, हा। कोई बीडी दच। दच। कोई, हा, पुडी दच। पुडी दच। चा पराना कोई ना। हावा। आणि इमल पुडी दिनो। दिनो, दिनो। अव इमल पुडी ती रच। हावा नी। कोण हम दाते ती कतर। हा। खाणू लागत। खाणू लागत। बरोबर। बराबर। पुडी वटारी इमल देना बदने इमल पुडी लेन कुजी जोड़ो। उदे, उदे। कटाई नी जरी बोके ती। अरे भाई, चावळ्या छेनी पकडाय का? हावा। भाई, झिंजोडो, झिंजोडो। हा। अन मन के लागो, थांब रे के लागो, लगीन जाना होतो। आवचो, आवचो। गो तो गो। हावा। हुशारी करो ही मार मुंडा। हा, हा। हेट एक भाटा मेल म्हणून दुसरे भाटा दी चको। उदे। सगदे सगदा होटेरा। पण भजन आज काय? भजन करू कन्या। हांडी। कामधेनू रो बदर मंगाना। बडाई ती बडाई चढा मातारा। दबा मातारा। गण्या बेसस जेतुनी गच्चप बेसस। हाव नी, हाव नी, मग केला गो पहिले। असे वळवळे सारू मचू। हावा, मग पहिलेच केतो माटी कळकुट्या सोन नादी मत लागो। हाव नी। कामधे। वा, वा। हा, बोल बा। ती पुस्तकेर एक ओळी वाचे आज कोमच वसता तो। हाव ना, हाव ना। अंग काय अंग? हा, हा। हमारो तर एक लातर गावडी रे। पण म एक वात करू, पर मत जाय सोड गण मग। ओवडी छिचार हातेम भाटा लेन बेठे। मार सारू कोनी बेठे हो। हा। गणेश महाराजन कु काई बोलो बा। हावा। पण बाहेर निकळ का तो बाहेर कत निकळ। हावा। पण देवीनगर कस देवीनगर। हावा। ये दोई तिन्ही तांड्या फरमेलो तू। हावा। पब्लिक काई चीज, पब्लिक चावच काई हाई दे। हावा नी, बराबर। बराबर। अन जमीन पर। माटी जको धरती पेटो। हाव नी। बोजा कुण केने रो? हा, धरती। वो सहन कर सकत, वो माता माऊली छ। अन वना केरे छ, धरतीन बोजा रो। हाव नी, हाव नी। धरतीन बोजा वेनी महाराज। हा, हा। येल ना? हा। मत रे। मत। कामधेनून मळतो पशापा। फुले तलन पूजा भिया बापा। सार दिसार बोला मत रे। ए, हे। बन लगा मेरो घोड़ो। कामधेनून मळतो रसा। भुये तले न फिटिया बाबा। वा, वा, वा। पूजा वरी भी। बोल, बोल। जता तो। हा। तरी झिलकरी हेटेती केरेच विला। हाव रे, हाव रे। अग्नीम हात घाल। हाव, हाव। हा? वो काई करल मालम तो हानू झिगला का करल, मार झिगला फाडगो दुसरो घरात करल तो। हाव। हानू, हानू करल म्हणजे दुसरो घरात केरो आचो। हा। परसराम महाराज। हा। अवतार बजेट। हा, बेसे, बेसे नी। का? हा। म अबई केरो छु। हा। मजा करू छु जको वस्तू तोन येनी, तोन आव जको मन आयेनी। हाव नी। बराबर? हा। तू एकच काम कर। हा। शेर नादी लागो। हा। शेर नादी लागो। लागो। पण तीन चार लोक नादी लागो मत। मेलनी तू पिऊ करनी। हावा। चार लोक नादी लागो मत। वा। एक। एक। लंगडो। लंगडो। दी। हा। बेरो। बेरो। तीन। तीन। आंधळो। आंधळो। चार। बोको। उरे। कोण का खेळ? अरे कत कुट खरादच को। हा। बोलेर कळेनी। कळेनी। राम राम कदनाऊ काई कस्त में नहीं मालूम। हा, हा। कती वाट पूछेन जाय एखादी बाई मनक्यान, कती तो थेपडो चेंदू। हा। सदेती कत नाही। हा। हा? हा। रस्ता कुठे आहे का कत केतो आज। हा, हा। बाई मनक्या जर विचार होतो तो ठीक नाही, कुठ करावं। हावा। कारण अशेर नादी कनाई लागू नको। वा, वा, वा। मनक्या नादी लागू नको। हावा। सज्जन को सज्जन मिला, हो गई दो दो बात। हा, हा, हा। दुर्जन को दुर्जन मिला। हा, हा, हो गई दो दो लात। अंगेर वात कुणी होना? हावा। का कुणी? हा। बिचारो बकळ काई जाय वाटो चोन मालूम छे का? हाव नी। देवी नगरी माय तो बोलाव रे परसराम महाराजेन। हाव नी। भाई गणेश महाराजेन बोलो। हा, हा। तारीख मळे दूनी। हा, हा, मळे दूनी। सपनो छोड़ दो, तू सपनो है। हा, आच्या आच्या माटी तारीख मळे देन, ठिकाण येतच बरं, पण भारी बेकार, पण मालूम छेनी। आणि ऊ जारो छ, आणि मार कलर पारो। हा, हा। मनक्या रोळ तो कच। आरू गॅरंटी कलर छ ऊ। खानदानी कलर छी, खानदानी। हावा, कनाई वड्यावाळो न। गॅरंटी कलर छ। हावा। बराबर। हा। एक वेळा मग कनाई मुंबई जाऊन। जाईन। चले गो। कसे ना? अरे फरे ना। मस्त गो। एक वेळा गो। हा। मुंबई। वा। फरे गो। हा। फरतू फरतू मन सेच करे। हा। आई जुई पाटी छ। वा। आई ताजमहल छ। वा। आई घणो वत छ। हा, वा। आता हिरो से ई करच। हा, वा। अब चले गो। हा। अब चले गो तो चौपाटीन उभा। उभा आहे। मार पुटेला रे माधुरी दीक्षित जारी। मस्त जारी। अरे जारी रे। हा, वा। अन रोरी। काई करी? बाप रे। हा, हा। असो हिरो गणेश महाराज कतरा दनी म युट्यूब बीटिंग लागो। हाव नी? हा, हा। अतरा कलर बाद। फोटो फ्रेम देखो तो ढावलो कर री। खिसे माईती 100 रुपया काढो। हा, हा, हा। माधुरी दीक्षित दे। देना। कच प्रमुख रोमत। हा, हा, हा। कुणार चक्रे नाही तोन बोलन जाय। उदय। असे लोक हिरोनी श्री लोक मार सारू रो रे। आणि तोन काळो केरे थोडा। आणि मन काळो केरे छे। हा। पण भगवान काय क्यो? हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। वा, वा, वा। आणि कुणी तो ना। हा, हा। मनक्या काळो रेत पण माईती धोळो रो। हा, बराबर। लोक उचेती धोळो छे। आणि माईती काळे छे। माईती काळे छे। हो नी। का काळे छे? हा, हा। हा? हा। सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी। हाव नी। भजन करावे अमंगळ वाणी। नर का जाणे चुके ना के लागो। भजन असो करी चाय। हवा। बेट्याच्या हरदेर माई काहीतरी एक वात री चाय, रातेन घेते भडा। हा। जसे कच काई नी, मस्त बोले हासे हायनूरच। हाव नी। हा। हा। येना अब तमेन गॅरंटी देरो छू, येन पिसा जर दुमार छोडे, हा। चष्मा काढन वाच केरो। उदे। आयने भडा। चष्मा काढ, जेन पिसा देर छ, मार परीक्षा देखेर छेनी, तमेन म खोटो बोलू छू नी। हाव नी। रेटन बोलू छू वाटच नी। हाव। पण चष्मा काढन नाम वाचले कर। आय। हाई जर वो घुबडेर नी ऊंचो न डिटो नु, तो मार नाम गण्या मत कर। हाव। बराबर। कोनी लोक परीक्षा ले सरी चबना तर चष्मा काढे सरी। तमेन देखेर ये तो देखो। हाव। जर वो चष्मा काढन जर वाच नी तो मन केरो गणेश महाराज। हा, हा, हा। बराबर। अमर रचना राहते। हाव नी। जताय। हा। येन जताय। जताय। येर सासरवाडी रुई तांडेन छ। हावा। म कनाई जाऊनी वत जामेलो। हा। जामेलो जना मार काकान को, काका। हाव। चव्हाणेर छोरी छो। हावा। काका। हा। परसरामेन तारच छोरी छो मको। हावा। हाव नी। हा। छोरी तो मको दात भी छोरी आज चट्टन। हावा। वर पर काय होगो? हा। अरे वर बोलेरो घोडो चाबर छेनी के लागो। हाव नी, हाव नी, हाव नी। एक दाड झोकेती दसराव खाईन बोलाय के लागो। हावा। आणि मार दोई चार पकडन, मुंडो पकडन मारे से चावळ्याच पाळा के। हाव नी, खरी वातन काई छे। हा। अब चोपरो छो। हावा। तू मार खायरो कोण कोनी मनी। मार सपाटेम जर पडो परभाती लगू तू मर जाईस मार हाते। हावा। कोनी के वाते मन के तो ध्यानेम रखाडी छे। वा, वा, वा। कोनी का? हा। पण गमत अस कामधेनू न लाये भला लेना। ए छोरा, ए, ए, बोल। गोमूत्रेती पूजा करे, वातेती वाते बडा मत र। बोल, बोल। बोल भाई। करन ये भजनेर सारांश रूप रे अशोक उत्तम राठोड, दिलीप उत्तम राठोड, ये दोई भाई छे, मार भाणज छे, देवीनगर, उंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आज, होन आज कळोस। हा। मार भाणजे होन मार मामा भजन करच। हाव, हाव, हाव। कोनी? बराबर। वही बारक्या बारक्या येते। हाव नी। वही शिकरे मै कनाया, कोनी हाई सगी मारी मावस भेनेरो घर छे। हाव नी। ये मार दोई भेनोई छे। वा, वा, वा। कोनी का? हावा। मग वरसारू मुंडो हानू दाबन पकड मेलतो, सोयरा धारा टांडे मामे। न बोललो बा। न बोललो बा। हावा। आम्ही तो पामणा अतिथी रच। हावा। कोनी का? वा। समाळन बोलू तुला हेटेर वन दरबारच तरी मानेन तयार छे। छेनी, छेनी। हा। हाव नी। जन वो टाइमेन महाराज। काय हो? पूजा किदे छे। हा। आणि पूजा करेर बाद। हा, हा। निवद दकाळेर बाद। हा, आग ढाक। कुछु थांब गडबड कर। हा, वतलग, वतलग वाव गीती। वतलगु लियायचा। हावा। या भजनेर सारांश रूप रही मोतीराम रेखा राठोड, कोंडीबा तांडा, शानूबाई मोतीराम राठोड, इंदूर सामती सुद्धा 101 रुपया पारितोषिक, भगवान धनु आडे, इंदूर सामती 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन। हा। हा? वा, वा। पण सेवाच वेगी। वेगी। पूजा कररे छे। हावा। हाव नी। पूजा कररे छे। कररे छे। हा, हा। पण जना राग सावडाचा। हा, हा। हा? हाव नी। आकेरन ढाकेर काई लेवळ जवळ। हा, हा, हा। आग का लावायचं? ढाक का लावायचं? का लावायचं? हाव नी। आग म्हणजे कळच। हाव नी। कोण कोरी कोरी रुचकी कस्त मारवडी काय कच। हा, रुचकी। ढाकडा तो सेम कळच। हाव नी। हा? हा। ये तीच वस्तूर पान का लावायचं? का लावायचं? वंदून केर शाप, वंदून केर। राग भरे रे वळा, ए आगे रे डोळा काला रे। राग भरे रे वळा। आता ढाके रे डोळा रे। धने तो रे मरे तो तेने। सावळे न ले आवारूचा की तोरे ओन बोले रे वळा। बोल भाई बोल। वोन का बला? हा। एक रामायणे माई बारकीस वात छ। हा। रावणेर से गणगोत मरगे। हा। ओर, हा, बोडी। वा, वा। ओर, हा, बोडी। वा रे वा। जना से मरगे जना कोई छेनी करन। हा। कत धासगी? को तोन मालम, मन ओन मालम। मन काई मालम? कत धासगी? धासगी। लंका छोडगी महाराज। हा वा। छोरी मायरेम छ। हा, हा। पण ओर एक छोरा हुओ। वा, वा। आणि एक छोरी, हा, हुई। हा। छोरा नाम काई रा? बापरे, मस्त मर्दान का पेल दिखारो। अच्छा बोलो गण्या पर का तो इंडे। हाव ने, हाव ने। आज आता छु। हा। सवार मन ये टाइम फोन लगाडे रो। हावा। उस्मानाबादेर जत भारता बाईरो तांडो छ, तांडेम कार्यक्रम छ मार सवारे। हावा। बराबर। बराबर। होळी ने। हा। अन परमे दाडा तो देवकतवाडी छु। हावा। असे आवसे पुनमेर चांदा निकळे निकळे मन भक्कम गाठ पड। हावा, हावा, काई फरक पडे? मार काई फरक पडे नी। हावा। हा? हमारो छेनी कार्यक्रम। तमारो छेनी, डोकरा मरगो को तो मडा जगाय। तम दसराव जगावो, तमेन भजन कळच काई? हावा। भजन कळो पता। हा? कोळे तारणे वा। हावा। आणि खरंच परसराम महाराज, आती अंग असे भजन छोड दो। ये कोळे तारण, कती अडचणी, अभिषेक, कती म्हसोबा, म्हसोबा रो बकरा काटे, वत जान बोलू कर। तार भजन मार्केटेम छे। कोनी? कोनी का? टाइम हो, अंपायरन कळत, तोन काई करायचं टाइम आहे। गमत अस। हा? पचवन काई वेग? आटा सुरेर भेन रुचगी। ए हनुमान रे आटो देखी। बाळ घाले रे बाळा। वा भाई वा। बोल, बोल। जाय रे बलाय। हा। ठीक छे? वा, वा। खूप शाप मांगी भगवान। हाव। म के लागो तार बीर करन मानू छु। हा। जना जीत पडी ती सीता याडी, घणे वात मुंड छु। हा। ओतरा भलो के, ओन काई झळके नी ओ मायरो। हा, हा। युद्धेपला विषय। वा। जना ओन शाप मळो। हावा। ऊ के लाग मारो उद्धार करणे भूतले रूपे। हावा। जना ही प्रेत, हा, चिता बाळ नाकिये। बाळ नाकिये। जना तोन राख सावडेर वळा के लागो तोन, हा, सुख मळी। वा रे वा। तोन मोक्ष मळी। हावा। कारण ओन शाप जेती ओन बलाव। ओन। अब रेगी एक वात। हा। कोनी का? हा। राख सावड नाके। हावा। निवत, हा, मेल दिने। मेल दिने। पण बिलारे एक मोटो तोडो छु। उदय। हा? हावा। आवच काई देखा नी। हा, हा। ना तो आपण। हावा। बिलार पान का लाय बा? हावा। तीन पाने जना केरो तो। हावा। याडियो, तमेन मालम छ काई कच? काई? येनी खूप यू करो छो कच। हावा रे। बराबर, केला वो। ब्रह्म, विष्णु, महेश। हा। हा? हावा। अब हांगोळी करार वळा, हाय माथे पर पाणी हेट रडच। हावा। का येनी घाल दे रडच बा। तमज को। याडी लटा सुकाय सोई कोई बांधच? बांधे नी। तमार से लाजो मत, तम तमार सामू छु। उदय। लाजो पक्ष पर। हावा। मत तमार सामू छु, खरो के। हावा। वरसाम देख मत मारा भाषा है। अरे हावा तो केवळ कती अंगारे का हात घालू तुझं? हावा रे, हावा रे। बराबर। फजिती न करा लेणो मन क्या? हावा। असे साळ्यान जो जोई करेन बोला। बलाय, बलाय। दी भाई लढाई मार रे। हावा। परसराम महाराज घणो हुशार छे। हा, हा, जोई करच के लागो। जोई कर दे छे। हावा। जोई सारू बला। बलाय। अब दी भाईन ना घरे में जाने एक ढाळ जण एकच दरवाजो। हावा रे। हा? हा। ई जाय रो। हावा। दोई भाई समजा रे। हावा। बाप छेनी, याडी छेनी। हावा। कोई छेनी, लढाई मत मारो बा। वा। टांडे में इज्जत मत घालो। हावा। दोई भाई एक दरवाजे माईती आओ। वो एवढी घरे में तू को, एवढी घरे में तू को। हावा। हानु केरो काम? केरो नी। ई पेलो जान काई कस? आहा। तमेन जोई जर हेर हे। वे, वे। पुरी पुढे ती ढाळच पाडो लागोन दोई दी दरवाजा बांधो। बरोबर। पछ जोई हो। हावा। अरे बांधे बुंधे घर पडावा छे। हावा। हाव नी। हा। हमार श्री मन क्या कती जर जा रही है तो ये कतीतरी बोलतानी मन दुखायवाळा हटकन कळे लगा। हावा। दुसर केळू भी यूट्यूब पे बाबा, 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 गणेश महाराज और परसराम महाराज और जंगी मुकाबला। हा। आवच तो नी? हा, आवच। भजन लेवतोळा बुडेती तो इल। हा। कुणसी विषय सार लेवतोळा। हावा। बुडेती विषय ले। वा, वा, वा। बराबर। चितान तारी आग लागी। हा, हा। क्यों, क्यों ना? क्यों नहीं, क्यों नहीं? काई भजन रो? हा, हा। हम फुटे नसीबे। बन गए अभागी। बन गए अभागी। करो भजन। करो भजन। हा। कतेरो भजन लीधो? पण मन क तू। काई? ऊचो काई लोकमी काटरे छ काई ऊपर? वन विचाराचा उद्या ओवडी बेटो। ऊपर जर खाड्यांती पूर जारो हे। हा बा। ऊ केपर छ बा? हा। महाराज मुंडे मुंडे गाळी देरो छो। उदे देख, उदे मुंडा हाडरो छो। तार सामू देखरो। हा। टाइम वाळा मुंडरो छो। काई मनेती मत केव करो। हा बा। जे भूतलेर ऊपर जो जो दृष्टी दिसे, तेथे हरी रूप लागो। मनमानी वाते करो मत। हा बा। कोनी का? बराबर। दी ऊपर एक नदी छ कच, हा, हा। एक लोईती जारी छ कच, हा, हा। एक आंग तो दुसरो मुक्काम पाकेरो छ। हा, हा, हा। पाक डेरा केरे छ। अरे काल्पनिक वात छ। अरे काल्पनिक छ। हा, हा, हा। लोकांती नो। हा बा। एकांती वाचस काही मत करे, समाजेन भयकाऊ मत करो। हा बा। जे समाजेम आज घडरो छ। वा रे वा। अव वात काहीच को। हा बा। तात्पुरता। बराबर। काल्पनिक वात कर मत, काल्पनिक वात। आयो काई कागला, निवदेमा भरवेला, आयो काई, आयो काई कागला। वा रे भाई वा। आयो काई कागला। बोल, बोल। आयो काई कागला। ओ निवदेमा घडेला भी आयो काई, आयो काई कागला। ओ निवदेमा घावो लेला। आयो काई कागला, निवदेमा घडेला, आयो काई। वा, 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 वा। आयो काई कागला। ओ निवदेमा घावो लेला। कोनी का? हा। निवदेमा वेला छ। वेलान परिचय करताळे। हा, हा। कागलान कहा बोलावच? हा। कागलान कहा बोलावच बापू? कागलारो निवदेरो काई संबंध छ? हावनी, हावनी। अशी वाते छोडन दिने। हा। आणि कतेरी वाते काही भूमिका तो हिंडो छु। हावनी। हमारो ते असो वेंडो कटाळे। हावनी। हा, मतलब। हाव, अब सपड़ा को जन बोल तू। हाव। हे जरी काही कत जाळ मारत जना पण 1 घंटा होला। हा। काय फरक पडो, का गडबड कर, कत जाळ छो। म्हणे जावा। के दो म्हणे, कैलासवासी जिमाबाई काबू राठोड, देवीनगर इंदूर सामती 11 रुपया। उत्तम कोंडीबा जाधव, कोंडीबा तांडा, उंदूर सामती 51 रुपया। कमल उत्तम जाधव, कोंडीबा तांडा, उंदूर सामती 51 रुपया। केशव शिवाजी राठोड, कोंडीबा तांडा, उंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक। भानुदास लक्ष्मण जाधव, देवीनगर, इंदूर सामती 21 रुपया। राम, ठीकच वाटच, फुटेला राम पारा आणि बेटोच। हा वा। कोनी का? वा, वा। जिगला पकडून हेड बसायला थोडी आपण वाट न देखू। न देखू। कोनी थोडक्या पुरता थोडक्या चालते जावा। हा वा। कोनी कागलान कहा निवदे सारू बोलावच? हा। कागलारो निवदेरो काही संबंध छ बा? हावनी। कोनी का? वा, वा। फक्त वोते ती कागला जायवाळो छ। हा। पण हाई, हा, याडीरो आत्मा वदन कत वेतो, वदन कत? पण गरुड पुराण अवस्था आते ती विषय सुरुवात कर, कती नाचू मत कर। हावनी। कोनी का? वा, वा। आता अतरा बोलन कार्यक्रमेन ये जागे थांबा। ध्यान तोन एक रो रे विधे लागे। चंद्र भागा रे बाबो। खडगटला पर मारो तुकारे यारो। आता बेटे रे अतरा बोलून मारे पुरता मारो कार्यक्रम थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।